लंबा सफर थकाए दे सब। तार ले। आजा माँ। आगे के? हाँ। आगे। आगे। ठीक सै बेटी, चल, आजा। अरे, वो पल्ला, पल्ला पकड़या करो, बिना पकड़ रहे तू तो। कोई ना, तन्ने पकड़ रख्या यार। रुको भाई, भीतर नहीं जाणा है। के बात होगी? बाहर रुकाई दे के जाओ। तो भीतर तो बड़ जाण दे। कोन जाणा ने, मेरा नेग देवा माँ पहला। ए, मैं ले कोन रहा बटुआ। मन्ने ना बेरा, न्यू बहू ने ले आया। भीतर ले लिए, चाल तो। ना, फिर तो फिर आया, मन्ने ए दे। छोरी। ए, मैं दे दूंगा रुपये तने। वो तो मतलब आड़े तू छड़ दम तार रही है। तो क्या हो गया माँ, भाभी आई है, और भाभी आया करे ना, जब लिया करे, ये सोण होया करे, और मैं तो अपने सोण सारे पूरे करूंगी। कोई बात ना बेटी, पाछा दे देंगे, ये बहू ना क्यों परेशान करे सै तू? इबे दे माँ, कदी भी ना जाण दे भीतर। फिर एक बात सै माँ, जांदी ने किमे नहीं देवांगे। अरे क्या भाई, दे दिया कोनी मन्ने। अरे कोनी ले रहा, गाड़ी में बटुआ चला लिया। तो ले लिए पाछे। लिया भाई, हैं, हैं? जांदी भी होगी, बता तो दे मुंह फोड़ के। अपनी मर्जी तो दे दो। ठीक सै। 11 रुपये दे दूं? ना, 11,000 दे देने। हैं, देख कैसे चले बेटी। नो तो चले मेरी माँ। ए, वो प्रतीक दे देगा बटुआ काटण का बेटी। और वो नाट जगह नो कह देगा, मेरी के बहू सै। नाटक कोनी, मैं कह दी जब। शाणा बनने की जरूरत ना सै। क्यों गाल में तमाशा बना रही है? चल, मिल जाए। चल, चल बेटी। बालक को ना तू, ब्याही थाई सै, आ जाई। दुखी कर रही बहू ना। ले। ले, ले। ले ये बटुआ। ए, 100 रुपये दिए हैं। अरे बटुआ कोई पाया मैंने, ये थे, ले ले। दे दो बालक सै या। फेर करांगे तेरा हिसाब किताब। चल बेटी, लेके के तो इतने होया करे। बावली। मुंह देख ऊपर लटका दिया। गीता लिया के कही ना, मैं बुला लिया, जब तक बोले मेरा पां दुखा है, हारी बिसना लेके दे दो। देख, मुंह देखिए कब इसका। आजा। बतूनी। छाती फूको है मेरी। प्रतीक रे, ए छोरा। के आग लगी माँ? आग ला दे शुभ कामां में। तो फिर क्यों हो गया, क्यों रुकम रुका हो रही है? एक बार भाज का 5 किलो लाडू ल्या दे मन्ने गाम में तै। 5 किलो लाडू आके करेगी? अरे बाटू नहीं की के, बहू आगी म्हारे घर में। फिर 5 किलो लाडू हम बटे हैं माँ, किमे चोखे मंगा, लुबिया पीन किमे करया कोनी ब्याह में। कोई बात कोनी, एक बार तो 5 किलो ल्या दे मन्ने, ना सरेगा तो और मंगा लूंगी। ठीक सै, लाडू तो मैं ल्या दूंगा। हाँ। एक बात बता। हाँ, सुना। भाई तो इसा, और या भाभी इतनी सुथरी आएगी, इसका मतलब मेरे तो और भी सुथरी आओगी। कौन परथे करे बैठा था इसके? तने न्यू बेरा है ना, छोरी डिम्पल का ना दी, किल्या का दी इसका बाप ने। कितना लालची है वो, बेरा होगा तने इस बात का। फिर किल्ले तो बराबर के मेरे भी आऊं हैं, और मैं तो सुथरा भी और सही भी। तू एक काम कर, पढ़ ले और नौकरी लाग जा, ना तेरा इब्बे परथा रचा दूंगी, दे बांगड़ा लूंगी तने, के चाचड़ रहता रहा, बहू आए पीछे हांडेगा मुंह ला कोंदा फिर। फिर पाछा तो करोगे, और मुंह ला कोंदे के बात सै, ब्याह तो करवाऊंगा मैं। तो कर दूंगी, एक आज ल्या दी तेरा भी बहू। आज की कौन कहे माँ? तो बात तो इसी करे है तू, दे डांगल का छोरा है, बहू भावा सही से नहीं बे पहले ल्या दूं के, पढ़या को जाने, बड़ गया परथ्या में। तू मेरे मारया क्यों करे बात बात पे? तू एक काम कर, एक के दिन मन तसल्ली का तोड़ ले, तेरा भर जा तो। मैं बेटा लठ ठा लिया ना, तो ये गट्टे जांगड़ दूंगी तेरे। बात इसा तरीका तै करया कर जो राह लाग जा। एक बार मार ले, पास छोड़ देगी, पास कौन मारेगी? अच्छा, तो ये बाज का लाडू लिया ना। रपिये दे मेरे पे कोनी। ये भगवान, खा लिया रे खूनी छोरे ने। इसे तेरा बाबू पे ले जा भाई, उससे दो। चुन्नी बदली गई तेरी। खोल तना लिए तने, अड़ंगा। मन्ने कौन खोल ले, ले दे जा। तेरा बाबू ने बूझ ले रहा तो। बाबू, पीसे दिए किमे? की आग लगी रे? हेलो, हेलो। हाँ, बोल। के सांग है यो? एक मिनट रुक। इब बता। ना तो तम ब्याह में ले गए, और ना पाछे पार्टी करी। के बात, फद्दू हाँ क्या मैं? या यारी दोस्ती है क्या अपनी? तन्ने देख्या है, ब्याह करया भी हमने? नू चार्ज ने जाके ले आए हाँ। और मेरा बाबू मन्ने ही नू ले गया था, अब गाड़ी चलानी है, नहीं मन्ने भी कौन ले जा रहे। अरे कम तै कम 1 किलो रसगुल्ले ले आंदा, उसमें भी खुशी थी। अरे तम नू बताओ, इस हाथ में इनके जादू मारया, जो लंगड़िया का ब्याह हो गया। के कमी भाई मेरे भाई में? चलता चलता तो हूँ पड़ जा है, ठीक से बात, उस पर नहीं जांदा, सारी कमी के गिणाऊं? संदीप भाई, मजाक की और बात बतेरी हो है, भाई के बारे में कुछ नहीं भाई। देख, कितना अच्छा उठ्या है। तेरे भाई ने कहूँ तो मैं। अरे काका, सही सही आके ब्याह कोनी होंदे, और उसका ब्याह हो गया। के बात है रे, पेरा पे दिए के किसे ती? नू बता, म्हारे खानदान में किमे कमी हो और किमे बात हो तो हो भी कोनी, सारी चीज सही यार, तो बता क्या कोनी होवे? सही, तेरा भाई कड़ा है? भाई बतेरी होली है, तन किमे काम हो तो बता दे, मन्ने वार हो है। भाई पार्टी दे दे ठीक से, सारे टोका है, प्रतीक दिखदा कोनी, दिखदा कोनी, खर्चा लगेगा। अरे ब्याह में हर घर बनांदी खर्चा लग गया करे। नुआए बादशाह हाथ ना पहुंचो। तने एक पौटा चाहिए है, वो लेके मैं दे दूंगा। क्यों बकवास करे इतनी तू? ओ तो मैं पिया कोनी करदा, ठीक सै, खाण पीण की पार्टी कर ले। रहण दे, मन्ने सारा बेरा तेरा। तन्ने कद बोतल खोली मेरे आगे बता? उस दिन खोली, फेर मैं कसूरवार है। ठीक सै, के चाहिए, रसगुल्ले? ओ, रसगुल्ले तै काम कोनी चालै, काजू कतली। काजू कतली जोगा तू खुद सै, रसगुल्ले खाणे तो ले दूंगा, जाऊं हलवाई के। ओ, प्योर माल खाया करां आपां, ठीक सै, 150 रुपये किलो वाला सौदा कोनी खाया करदा मैं। तो चल तो, वह भी कोनी, जाना रे। अच्छा रे, या यारी दोस्ती है, ए दगाबाज है। अरे तो रुक जा यार संदीप, छो मना, मजाक करूं मैं तो यार। बात सुन ले, इसी जबान काट दूंगा, सच्ची। ओ बाबा, रुक जा, कोई बात नहीं, ले दूंगा मैं, आऊं, चल घंटा क मां। कोई बात कोनी, तड़कै वहाँ आऊंगा, तेरा 11,000 नहीं लुवा दूंगा। अरे तो पितर कह तो दिला दूंगा। भेजूंगा पक्का, छोड़ूं कोनी भाई। भाई, उनती देणे हैं जी, किमे कर ले। नैना, क्या हो गया? कुछ नहीं, वो आपने तो बेरा है, शादी के बाद पहली बार कोई छोरा हाथ लगावे तो हो जावे थोड़ा सा। तो पागल है, मन्ने किसका हाथ लगा दिया? मेरा भी तो नया नया ब्याह है। अर नू बता, इब तो अभी पति पत्नी हो, एक दूसरे का सुख दुख सब किमे बांटना है। फिर? हाँ जी, या तो है ही। तो फिर हाथ नै दूर क्यां तै बगान लाग रही है? आप मेरी बात का गलत मतलब ले गए। मेरा इसा कोई वो ना था कि आपने हर्ट होवे। चलो, कोई बात नहीं, अगर किसी चीज़ की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए तू, ठीक है? ठीक है जी, थारे तै बता दूंगी। और नू है, रिश्ते की शुरुआत तो करनी ही पड़ेगी, आज नहीं तो कल, समझ गई? वो जी, मैं नू चाहूँ हूँ कि इब तो मैं आपके घर में तो किसे ने भी ना जानती और ना ही ना समझ पाई, तो मैं बस आप पै टाइम मांगू हूँ कि इतने मैं घर आळां गेल्या सही घुल मिल ना जाती ना, इतना आप ही दोनों पति पत्नी का रिश्ता आगे ना बढ़ावें। अरे पागल, तन्ने पहली बार मेरा हाथ छिटक्या ना, जद्दे समझ गया था मैं। जी, मैं नादान बुद्धि हूँ, के बेरा मेरे पे के गलती हो जावे, तो बस मैं तो नू ये चाहूँ हूँ कि आप मेरी सारी बातां पे खरे उतरो, इसी कोई भी गलती ना करो, इतना मैं किसे ने ना समझ लेती। चलो ठीक सै, मन्ने मंजूर है, लेकिन एक बात का ध्यान रखिए, माँ अर बाबू ने इस बारे में नहीं बेरा पड़ना चाहिए कि अपने बीच में पति पत्नी का रिश्ता कोनी। ना जी, आप इस बात की टेंशन मत लो, मैं किसे ने भी बेरा ना लागण दूँ। चलो ठीक सै, सो जा तू, थक गई होगी। आए छोरी, तू आड़े खड़ी रहिए, वो उनकै लाडू दे कै आणे थे, जा कोनी तू? दे आई मैं। दे आई के? हाँ। और वो बहू ने तैयार कर दे, उनको रोटी राटियां खातर बुलावें तेरी ताई रे। आज जाए? तो चली जागी सांझ ने, बुलाण लाग रहे अगले, आज करां रोटी। अच्छा। वो तड़कै भेजेगी। ठीक सै, तो मैं नू कहूँ थी। हाँ। देख माँ, ब्याह हो गया है, बहू आ गई है, सारे काम सुथरे ढाळ निमट गए हैं। अच्छा। इब मैं भी चालूँ अपने सासरे। थारे जमाई का फोन आया था। उस बटेऊ ने न्यू कोनी दिखे, काल तो बहू आई है, आज वो लेण आ जाएगा। के बात है, पतंगे दाब कै आ री उड़ै? पतंगे दाबण की कौन सी बात होगी? ब्याह राखी हूँ अगले का, लेके तो जाएगा। बेटी, इब कोन्या घालूं मैं 10 एक दिन, आ जाण दे वो बटेऊ ने, मैं बात कर लूंगी उससे। तू कह नहीं सकदी? ए माँ, मैं क्यूकर कह दूं? तम कर लियो फिर बात। करी थी मन्ने तो बात बेबे उसतै, ब्याह में आ गया था वो। आए माँ, ब्याह में तो ज्यां तै ना आया, थमने ब्याह ना करया ढंग का, गोद में ले आई बहू ने। वो तो न्यू चाहवै था, साला का ब्याह धूम धड़ाके तै होवै, और डीजे पर गड्डी की गड्डी उड़ाऊं। ये तो फिर इब उड़ा जाएगा, पार्टी कर लेंगे एक दिन ही। कित कर लोगे? कम तै कम उनका ब्योंत नहीं था, थारा तो था। बढ़िया रिसेप्शन पार्टी देते तम, जब बुला लेते। बेबे, तेरा तो बटेऊ जब आवैगा, जब दो किल्ल्यां में कत टेंट लगे और पांच छह डीजे। फिर क्यों ब्याही तन्ने मैं इसे घर में? ब्याही इसे घर में, तू भी बटेऊ की ओड़ लेवै सै। अगले का जिसा ब्योंत था ना, उसे तरीका तै बहू घाल दी। म्हारे घर में बहू आगी, इब बटेऊ आओ और चाहे ना आओ। इसी बात कहण की कोई जरूरत नहीं सै। छोरी भी एक सै थारा और बटेऊ भी एक सै। और बटेऊ तो न्यू कहा करे, तारां में का चांद होया करे। मेरे बटेऊ की इज्जत करया करो मेरी माँ। ओहो हो, दे बटेऊ वाली, इसे का बटेऊ सै बेचारी को। मेरे तो सै। तेरी सासू का बेरा तन्ने जात का। म्हारा जलूस काढ देगी वा। डट जा इब दो चार दिन और, तेरा एक आधा लत्ता कपड़ा और ल्या दूंगी। और वो बटेऊ ने कह दे, तेरा बाबू छोड़ आवैगा। और वो राजी खुशी आवैगा तो आ जाएगा। आवैगा वो तो है। तई बना बुलाओ तो दो चार दिन। दो चार दिन क्यों ना, वो कहा था मैं आऊंगा। ये मैं उन्हें नाट जाऊं फोन करके कि ना, ये मेरी इतनी हिम्मत कोनी, छो में आ जावैगा मेरे ती। चाले करगी छोरी, तू बटेऊ की ओड़ी सै अक माँ बाप के? इब तो बटेऊ की। हद होगी बेबे, जा आगे नु ले, उस बहू ने तैयार कर दे साइड देसी। करूँ सूं, आवैगा पर करूँ सूं। एक ही टींगर ने छाती फूक रखी, दे ले जूते, आड़े आग लगा दिए, न्यू नहीं ठा कै धर दूं किते। बेटा, तू तो खामखा की जिद लगा रहा है। 5-7 दिन की बात और सै, फिर मैं छोड़ आऊंगा। आपने तो बेरा है जी, माँ भी कोनी घर ने, बाबू बाबू है, म्हारा खाणा पीणा आली भी सेटलमेंट कोनी बैठी। तो बेटा, इतने दिन में तो किमे नी फांसी आंदी, इतने दिन चला लिया काम और चला लियो। तो जी इसने 8 दिन हो गए, इब और कितने दिन रखोगे? तो बेटा, आठ दिन तो होए सैं, घणे दिन थोड़ी होए सैं। फिर माँ, 8 दिन थोड़े हो गए, इसके 8 दिन के 8000 रुपये दे के ना, और टपा, एकाध दिन की दिहाड़ी और बढ़ेगी इसकी। घणा फालतू नहीं बोलण लग गया तू आजकल। बाबू, मजाक करूँ मैं तो। यो के मजाक होया, दिहाड़ी पे ले रखी थी छोरी। देख बेटा। बावला। छो में क्यों आओ फिर? ये मानना ना मानना तेरे हाथ में है। हमने जो ठीक लागे वो तेरे तै बता दी। चलो ठीक है जी, थारे तै न्यारा कित जाऊंगा मैं, पर एक काम करियो, 2-4 दिन में छोड़ जाइयो आप। ठीक सै बेटा, जी तेरी मर्जी। बाबू, मैं खेत में जाके आऊँ। अरे बटेऊ आ रहा, पाछे चला जाइए। बटेऊ तो अड़े सै, सांझ आके फिर मिल लूंगा। ना बेटा, ये रुकते कोन्या, इब जाण की कह रहे हैं। क्यां तै जी, आज रुक जाओ। थोड़ा काम है जी। और तन्ने के काम है भाई इसा खेत में? तन्ने बेरा माँ, पाणी लगवाणा है, नहीं जॉनी दारू पी के पड़ जाएगा। या बात भी सही है। ठीक है, संभाल जा। ठीक सै, मैं जाके आऊँ। बाबू, मैं रोटी बनवा दूँ? ठीक सै बेटा। अर थोड़ा हलवा बना दिए। हलवा का के करेगा, कौन खा सै? थोड़ा मीठा भिवा दिए बेटी, ये बहू नै कह के। और ये तबीयत ठीक है आपकी? मेरा के बिगड़ रहा है बेटा? अचार तो भूल गई थी, ल्यो अचार और दे दो। ना, खा ली भाभी उनने रोटी। अच्छा, फिर आप और खा लो रोटी, उनने खा ली तो। ना, मैं तो इब ना खाऊं, ये चले जाएंगे ना जब खाऊंगी। क्यों, रुकते कोन्या? आए हुए रुक जाते हैं। ना, किमे काम होगा इन्हें, जाते हैं, नाटैं हैं रुकण की ते। कोई बात ना, मैं तो इसी चीज में खुश हूँ कि आप तो रुक के जाओगे मेरे धोरे एक दो दिन। हाँ भाभी, मन्ने भी न्यू लागे था, अक छोड़ के ना जावे, गेल्यां लेके जाओगा, पर मान तो गया, माँ बाबू ने कह दी। ना ना, ये तो आई हुई एक हफ्ता रुक जाइए, एक दो दिन की तो दूर की बात सै। हाँ, देखो, 2-4 दिन की कहवै है यो तो, बाकी एक दो दिन तू भी ऊपर नीचे हो जाया करे। हाँ, है ना? मैं तेरे भाई तै कह दूंगी, और वो कह देगा तेरे बटेऊ तै के तन्ने छोड़ जाओगा, मेरा भी जी हाँ लागे रहोगा। इब तो मैं किसे ने जानती भी कोनी इतनी, किस तै बोलूं बतलाऊंगी। कोई बात कोनी भाभी, चिंता करने की जरूरत ना, मैं हूँ ना, सब तै जान पहचान करवा दूंगी आपकी। कोई ना, वो बटेऊ गेल तू भी बैठ जा, रोटी ले आऊं मैं घाल के ने, इब आई हुई उसके गेल खा ले, नू ना नाट्या करे। उसके गेल कोनी खाऊं, खा खू ली उनने तो प्रतीक के गेल। ठीक सै, उनने खा ली ना, तो एक काम करो, आप ही दोनों खा लेंगे, मैं रोटी खा ल्यूं, बैठ तो जाओ। के उसके के आगे पाछे चक्कर काटेगी, जाण का जी तेरा भी करे सै के? ना भाभी, किसी बात कहण लाग रहे हो, मैं तो सासरे जाए पाछे तगाजे तै फिर आण भी ना देवे, ये तो ब्याह का बहाना था, जब आगी मैं। रहन दे, रहन दे ननद, दिखे सै तेरा मुंह, कितना जी लागे तेरा याड़े। अक्षय जी, जब किया। किसी बात कहण लाग रहे हो? चल रोटी खा लो, रोटी खावांगे। या बढ़िया बात सै। फोन पे के कहवै थी, आ जाओ, कर लियो इन तै बातें, ओड़ै चुपचाप बैठ गई। तो फिर मैं के बोलती, माँ बाबू के आगे नू कहूँ अक ना मैं तो जाऊंगी। अरे तो नू तो कह सकै है, मन्नै काम सै। मन्ने के काम है, इन्हें बेरा सारा, मन्ने किमे काम कोनी उड़ै। और मेरे ती कहण लाग रहे, माँ बाबू ती कहते आप। बोला जा है, के कहना तेरे बाबू, बाकी आप पे छोड़ दी। इब नू कह दूँ और मैं तो लेके जाऊंगा, फिर के रह जा रे? बस तो, आप पे नहीं बोल्या गया, तो मैं क्यूकर कह दूँ? और तो कोनी बोल्या गया, तेरे तै तो कह सकूँ हूँ। हाँ, कह लो मेरे तै तो। 4-5 दिन की कही है आपने, आज ही परसों है। मैं तो नू चाहूँ थी, आज तेरी गेल्या चाल पड़ूँ है। अरे देख, किसी दोगली है, किसे नै नाराज ना होण देंदी। उनके आगे उनकी, मेरे आगे मेरी। देखो जी, दोगली की इसमें कोई बात कोनी, मन्ने तम भी प्यारे हो और अपना परिवार भी प्यारा है, तो के करूँ, मजबूरी है मेरी। ना तो माँ तो बात मन्ने ही करी थी, अक मन्ने लेण आओगा। कोई ना, देख लिए फिर, जिस तरह कहा उस तरह कर लिए। फिर रुक जाते आज आप। अरे कोनी रुक सकता, बाबू का तन्ने बेरा कोनी के। हाँ। आड़ै जा रुक गया ना, सुना सुना के पागल कर देगा कल। तो फिर माँ कद आओगी, मामा कद? जिस ढाल तेरा मन ना करता आड़ै जाण का, वा भी तो अपणे घर जा रही है। तू आड़ै ब्याह में आ रही है, वा आड़ै जापे में जा रही है। मेरा तो मन करे ही है, कहण तो लाग रही मेरी मजबूरी है। तो इतना तो काम कर दे, इन्हें कह दे, आड़ै तै जल्दी लिकड़ जाऊं मैं। ठीक है, कहूँ माँ ने, कर देगी माँ तान। आज का दिन और खुंडेगा। ओ, दिन खुंड रहा है। अरे आ जा इब, मन्ने वार हो है। ल्यो थारी शर्ट, पाई ए कोन्या, ही पाई थी। और जल्दी नहा ल्यो, फिर मन्ने भी नहाणा सै। अच्छा, तन्ने नहा के के करणा है? तू तो बिना नहाए सुथरी लागे है। मन्ने थारे तै समझाई थी ना कि मेरे तै दूर रहियो, पर आप अपनी हरकत तै बाज ना आओ ना। अरे मन्ने कर के दिया इसा? नू तो देख लो कित खड़े सो, कोई देखेगा तो के सोचेगा? के सोचेगा? पत्नी है तू मेरी, अर नू हाथ लगाण तै मन्ने खा ली के तू? हाँ तो ठीक सै, नहा ल्यो, अर थोड़े देख कर आया करो। बात सुन, मन्ने तेरी घणी ए बात मान राखी है, नू कोनी अक मैं तन्ने टच भी कोनी कर सकता। बात मान राखी ना, उन बातां पर कायम रहो फिर। तो कायम रहण लाग रहा, और के रहूं? ठीक सै, नहा ल्यो, थारे तै तो मैं समझाऊं के, जब कोई इंसान समझण नै तैयार कोन्या। जब मैं ना समझदा ना, तो ये बात मैं किसे आगे भी बता सकूं था। समझ गई? लेकिन ठीक सै, जा। गृहस्थी आले खेल बिना। माँ, बहुत जोर तै दर्द हो है। कोई बात ना बेटी, डॉक्टर कै भेजूंगी मैं तन्नै। प्रतीक रे, प्रतीक है। ए भगवान, भीतर बड़ा बैठा है। सोण भी कोन्या दे माँ, के हो गया? अरे तेरी भाभी के आसंग कोन्या, पेट में दर्द हो रहा है, इसने डॉक्टर कै ले जा एक बै। डिम्पल धोरै फोन करूँ, आ जाएगा। डिम्पल का के करेगा, तू ले जा। गाड़ी तो लेके जा रहा है, क्यां में ले जाऊं? अरे बाइक पर ले जा। बाइक पे बैठ जाएगी? बैठ जाएगी, ले, लेके जा इसने, जा, सड़ देसी। आ जा तो। ध्यान तै ले जाइए रे। ठीक। नू के बणी जी, एकदम तकलीफ होगी नैना के। बेरा है ना जी, मेरे ख्याल में किमे खाया पिया सा दिखा, एकदम पेट में दर्द बन गया था, फिर दिखा ले आए थे, इसी घबराने वाली कोई बात कोन्या। मेरा तो जी उठ गया था, फोन गया ना छोरी का, नू बोली बाबू पेट में ज्यादा दर्द है। चिंता तो हो जा है जी, पर फिर भी आप इब नू सोचो, म्हारे घर की बहू सै वा। या तो सही तो है उसने दुखी थोड़ी पाण देंगे हम। नू है जी, इस बहाने मैं मिलण आ गया, नहीं छोरी के घर नै के आ जा है। आपका घर सै, वे तो पुराणी बात हो ली, ये तो आपका जी करे जब आ जाया करो। आप ही तो मानना आएंगे, ये आगे बालक छोटले हैं, वो बेशक ना मानो। और सुनाओ, काम कुम ठीक चल रहा है? बस ठीक सै जी, अपणा हो रहा है टाइम पास। हमने के काम करणा सै, अपणा खाट में बैठे रहणा सै, सांझ नै अपणा चौपाड़ा मांड लिया करूं, उड़ै ताश पीट आऊं सूं जाके। पूछी थी मन्नै अड्डे पे, बोले कुंडू जी तो ताश खेलते पाओगे, मैं मौज ले रहे हैं। आप भी खामखा दुखी होए, जब फोन कर दे तो अड्डे पे किसे नै लेण भेज दे, घणी दूर पड़ जा है घर। मोटरसाइकिल मिल गया था जी, वो आड़ै मंदिर आगे तार गया। चलो, कोई भला आदमी होगा ना, आजकल कुण बैठावै सै मोटरसाइकिल पे। बाप उड़ै जा था, एक छोरा था, उसने डांट लिया, नू बोल्या ताऊ कित जागा? मैं तो आड़ै जाऊंगा गाम में ही। बोला, एक बात बूझूं आप तै, कदी साफ साफ बताइयो मन्नै। हाँ। इब तक घर सूना सूना हो रहा होगा ना? सूना के जी, खाण ना आवै जमा घर, टाइम पास ए कोनी होंदा जमा भी। छोरी थी, जद बाबू बाबू राखी जांदी, बस इब तो घर नै बड़ण नै जी कोनी करदा जी। छोरी का यो ही दुख हो सै जी, 20 साल तक अपणे धोरै रखो ना, पालो पोसो, और फिर दूसरे घर में भेज दो। ये तो रीति रिवाज हैं जी, निभाणी पड़ेंगी। अरे चाह ले आओ धीरे। अरे वा, अपणे आली छोरी जा रही के आड़ै है? ना, वा तो नू लगा ल्यो, तीसरे चौथे दिन चली गई थी। अच्छा। उड़ै भी कोई सासू ना और के ना, कोई घर नै संभालणी है कोन्या, तो जाती जिम्मेदारी तो बणे है जी। सही बात है जी। कै दिन अपणे घर नै राखां। घर तो संभालना ही पड़ेगा। खेती बाड़ी? खेती बाड़ी डिम्पल संभाल दे सै, मन्नै तो जाए कई कई दिन हो जा सैं। चलो जी, मौज। मन्नै तो इन्हां के ऊपर छोड़ रख्या भाई, तम करो जो काम करणा सै। प्रतीक का किते सूत बैठ्या के काम कुम का? भर तो राखे हैं तीन चार जगह फार्म। बाकी मैं तो नू कहूँ भाई, तन्नै सरकारी ना मिलती तो कोई प्राइवेट पकड़ ले, नू एक्सपीरियंस बण्या रहेगा। सही बात कहो, पढ़ाई तो पूरी हो ही ली। आड़ै खामखां नै पाए बढ़ांदा हांडेगा। चूंकि पढ़ाई में भी कुछ ना धरया जी, मैं तो सही करया डिप्लोमा करवा दिया, किते ना किते सूत बैठा जाएगा नौकरी का। आप तो समझदार हो जी, काम करके आ रहे हो पहला कंपनी में, सारा ज्ञान है। और के, खेती के सारे के काम चल रहे जी आज के टाइम।